स्वामी विवेकानंद जयंती अउ युवा दिवस के अवसर म युवा मन सीपत के नरगोड़ा म शहीद परिवार मन के सम्मान, विशाल रक्तदान शिविर अउ यातायात जागरूकता कार्यक्रम के आयोजन करिस। शुरुआत म क्षेत्र के चार शहीद परिवार ल शाल, श्रीफल अउ स्मृति चिन्ह देके सम्मानित करे गइस। मानवता ल बचाए बर रक्तदान शिविर म युवा अउ युवती मन मिलके लगभग 80 लोगन रक्तदान करिस अउ अतिथि मन ब्लड डोनेट करइया मन ल हेलमेट अउ अभिनंदन पत्र देके सम्मानित करिस। मुख्य अतिथि के रूप म छत्तीसगढ़ मछुआ कल्याण बोर्ड के उपाध्यक्ष राजेंद्र धीवर ह उद्बोधन देत कहिस के शहीद मन के बदौलत राष्ट्र के अखंडता अउ एकता बरकरार हे। कार्यक्रम के अध्यक्षता गांव के प्रथम नागरिक सरपंच फूलबाई प्रजा खरे ह करिस। मौका म विशेष अतिथि के रूप म जिला पंचायत सदस्य दिलेंद्र कौशिल, भारतीय थल सेना के रिटायर्ड सूबेदार मेजर शिवेंद्र नारायण पांडे, पूर्व पैरा कमांडो पुरुषोत्तम चंद्रा सहित सीपत प्रेस क्लब के पत्रकार मन उपस्थित रहिन। कार्यक्रम के संचालन परमेश्वर श्रीवास अउ प्रमित कोरी ह आभार प्रदर्शन करिस। आनंद स्वामी जी का अवतरण दिवस है, जिसे हम सब युवा दिवस के रूप में मनाते हैं। और सच्चे युवा होने का एक उत्कृष्ट उदाहरण ये वीर और सपूतों की धरती नरगोड़ा में हमारे यहाँ के युवा जन ने प्रस्तुत किया है। आपने न सिर्फ शहीद परिजनों का सम्मान किया, बल्कि लगभग 50 से ज़्यादा युवाओं ने रक्तदान करके, रक्तदान महादान होता है, जिससे मानवता को बचाया जा सकता है। हमारी दो तीन बेटियों ने भी रक्तदान किया है। मैंने स्वयं विद्यालय में जाकर इन्हें सब रक्तदान करते हुए देखा। नरगोड़ा के युवा साथियों द्वारा स्वामी विवेकानंद जयंती के शुभ अवसर पर रक्तदान शिविर एवं हमारे जो शहीद के परिवारों का सम्मान समारोह में रखे थे, बहुत ही इनका सराहनीय काम है, क्योंकि जो अपने प्राण की आहुति देकर, अपने जान गंवाकर हम सबको सुरक्षित रखे हैं, उनके सम्मान, उनके परिवारजनों के सम्मान समारोह के कार्यक्रम रखे हैं और रक्तदान शिविर रखे हैं। बहुत ही नेक कार्यक्रम है और हमेशा युवा साथियों से मेरा एक ही आग्रह है कि आने वाले समय में ये अनवरत तो चलता रहे, जिससे हम सब लोग बहुत साल पूर्व के एक सपना रहिस कि अपन गांव में मैं शहीद के सम्मान कर सकूं, युवा मन का आगे ला सकूं। तेन आज सपना मोर लगभग साकार हो ही गे। और आज हमर युवा मन म बहुत उत्साह दिखिस, सबके सपोर्ट मिलिस। एखर माध्यम से हमन अभी 100 झन रक्त डोनर कर चुके हैं, जेमा हमर गांव से युवतियां मन भी आगे आए हे। ये हमर लिए बहुत अच्छा बात हे कि हमर गांव की युवती मन भी हमर साथ, आज युवा मन के साथ आगे बढ़े के प्रयास लगे हैं। अउ अभी रुकबो छोटकुन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।